त अउ त दोस्ती हो, आप मन कैसे हवा? दे बना दे, दे, गाड़ी बना, गाड़ी दे। अरे, रहा ना, पहले हाल चाल पूछन। त आप मन बढ़िया ही होइहा, नहीं होइहा त बढ़िया रहा। हाँ। काबर कि राकेश बढ़िया हवा त दून बढ़िया रहा, नहीं आ रही। त हमन अभी कहाँ जात हन यार? क्यों बना? बीड़ी खाए जात हन। अउ राकेश बढ़िया है अउ कुसु करिया है। अपन, हाँ, ठीक कहत हे यार। त राकेश पूरा अभी टोपी ओपी चघे, समझ सकत हा आप मन, झोला झंडा लेके। मैं अउ राहुल पूरा तीर कमान लेके पहुंचत हवन हमन आज। कुकड़ा धरे यार। ए, दैवा! एवेंजर्स। माँ। ओ मोरी मैया। सांप वाप के कहते करते हल्का जोर से डराया मैं, हाँ। मोरी दे रहा। तू बता। जी, दे मेर आगे रिहिस हवय, आप मन देख सकत हव नेचर कतना सुंदर हवय हमर गांव के। पूरा एकदम आप मन घूमे उमे के मन रही त आप मन बिल्कुल आ सकत हा हमर गांव, हमर कतका सुघर गांव। गाना पकलू के तरफ से, बोले तो संत राम, ले गा रे। गाना? गा। नहीं जाना था। त आप मन देख सकत हा, पूरा बकरबाजी चलत हे भाई, कहते वा राहुल। राहुल। पूरा संसार में आगे पीछे रहा है। देख सकत हा आप मन, कतना बेहतरीन जगह से हमन गुजर के जात हवन, जंगल झाड़ी। असने हमन जाथन जंगल झाड़ी से गुजर के, कतना बेहतरीन जगह है। फोटो वोटो शूट के लिए आप मन बिल्कुल आ सकत हवा। पत्ता वत्ता मस्त गिरे हवय, कलर एडिटिंग वगैरह पूरी से। दई, कांटा। 7 किलोमीटर रेंग के जाथन हमन वीडियो बनाए। हाँ, कांटा घलो हवय। अउ 7-8 किलोमीटर रेंग के हमन वीडियो बनाए जाथन। मोर हाथ म गड़ गे कांटा, राहुल के दई ला चाबिस चांटा। मनोज ह हमर पूरा सबले आए हे, अउ खाना पीना चलत हे। त हमर होथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त हमन आए हवन आज धान सिलाए खेत म। अब धान सिलाबो पहिली कस। कइसे कहे रे? अरे यार, टुकनी अउ बहरी रहो, याद आत रहिस हे भाई। रहब। त हमन टुकनी, सूपा, झोला, ठूठी बहरी, गैती। अउ गैती सब ला भुला गे हमन दोस्ती हो। अब हमन जात हवन घर वापिस। अब रेंगत रेंगत नहीं, बाइक में जाबो, मांगे चाबी उबी बन के था। मनोज करा। हो, अब जाबो अउ लेके आबो। लेवा चलो, अब लेके आथन का देवा। अभी फंस गे रिहिस डोकनार में है। ताय मरत मरत हपट के मर जात हे। लेवा। एक ठो कहावत हे, हाँ। एक झन मनसे हपट के मर गे, अउ गाजर खा के। उसने हूँ हो गे रिहिस अभी। ऊपर तो स्टार गचक गे रिहिस अभी। एकर कहावत दूर दूर तक बेच नहीं खाई दोस्ती हो। लेवा चला हटावा का देवा, अगर गोठ बात लइका ला, गोठ बात हे। लइका बेचारा है। नहीं, लेवा, ठीक है, अब जात हन हमन। दोस्ती हो देख सकत हा, हमन जात हन फिर। गाड़ी ला मोड़ के नहीं सकत हे बेचारा। पूरा महीना हो जात हे। महीना हो जात। आही दे गा, आही दे। ये दे, ठूठी बहिरी। हाँ, वो दे धर। ओही दे, ओही दे। आई? कहाँ करे रे तुमन ला? हे निकाला थे कहूँ से रे। आई? का करी है ला? वो वीडियो बनाए बरे वो। हो, कहाँ है? कहाँ है? ए, ठूठी बहिरी। ओहे न होई दे। ये तो यार बहरी रे। अंगना लिपथन। मरबी म। काय मरबे? ये। हे ना। काला? ओही रहेगा। सुपा ह। ले निकालना। अच्छा। हाँ, वो कहूँ काल के टूट वा जाही था। त तुमन झुलिहा त झन लेगा तुमन। गौ के लाइक चे टुकनी मोर करा। नहीं, नहीं टूटा हो, लेके आबो कहत हवा। झुलिहा हुआ ना, चैक के। हाँ। चैकिया झन तुमन ला, तुमन के हाथ पाँच। हाँ, हाँ, हाँ। संगवारी देख सकत हो, मोर दही गाड़ी दे, तब भूल में चुरा के लेगा था। हाँ, हाँ भाई, हाँ। त आप मन देखे होइहा कतका मुश्किल म हमन ला ए टुकनी उकनी मिलिस हेवय। हमर डोकरी दई ला कतका प्यारा हे ओकर टुकनी ह, नावा ले हेवय बिचारी ह। नई टोरन। नई टोरन हो बई मोर। ना रे हई। त हमन जात हवन, आप मन समझ गे होइहा कि हमन खेत म हावन, टुकनी सुकनी का का धरे हावन, त आप मन समझ सकत हावा। हमन जात हवन अपन बचपन म, जेमा हमन धान उन सिलावन न रहे। आजकल तो कोई नहीं सिलावे का देवा। बड़े आदमी हो गए हैं तुमन का? सब बड़े आदमी हो गए हवय। हमन ऐसे लोकेशन पाए हन, एमेर कोई जमाना म एलियन उतरे रिहिस कुछ लागत, देख सकत आप मन पूरा। ए देवा। हाँ, पूरा खेत के बीचों बीच। दोस्तों, देख सकत हा, अब हमन के शूट ह चालू होही पूरा। त दोस्तों, मैं कैसे दिखत हा, कमेंट में बताहा। अब महू कैसे दिखत, तेहू ला अपन कमेंट में बताहा। हम धान चुराए हैं। देखिए तुम, जंगल जानवर हो। महू आए शूट उट। त मैं छत्तीसगढ़िया, अउ मोर संग हेवय। आजकल पानी यहाँ लंबा मोटा यहाँ छोटा ना, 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 ए, मऊ हवा का? ना, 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 फूटे ना से ना। त हबीबी, तू छत्तीसगढ़ म हावा त का का सीखे हो, कछु बतइहा? वो कोंटा में वो सीखती यार, मैं मजा आती मेरे को। खोपचे में रहती है, जाती ना खवा पार करके। हाँ। वही सीखती। हाँ। अरे राहुल, इसकी दई मस्त का का रोटी बनाती यार, यहाँ जा बड़का खोपा, सूपा में पलटा के झाड़ती कर दई, नून मिर्चा छींच के। मजा आ जाती कर दे। मजा आ जाती। ओ, वाह। छत्तीसगढ़ की यही चीज मेरे को मजा आती यार, अंगाकर रोटी। सही बात है। चीनी में खाता है, चटनी में हो? लगभग, लगभग, लेकिन अंगाकर रोटी सब भुला गए नहीं हो। लेकिन देखा, विदेश के आदमी आए थे, अंगाकर रोटी खाथे यहाँ रह के। अब मैं नहीं खाऊंगा। एहू खाथे, हमू लेकिन इधर के लोग बड़ा थोड़ा अजीब होती यार, छत्तीसगढ़िया दू पैसा पाती नहीं, लैंड चैट में दारू पी के खत्म। हाँ, दू चार पैसा बचाती यार। बढ़िया बात कहिस हबीबी, हमर छत्तीसगढ़ के हे जान दारिस, हर कोई नहीं रहा, लेकिन कुछ कुछ आदमी नहीं से जे मन 2-4 रुपया कमाथे, लेकिन दारू पिए में उड़ा देथे। तो उसना मत करा, आप मन थोड़ा अपन फैमिली ला भी ध्यान देवा कर देवा। एक झन मोर दोस्त ना होई हबीबी। सुना ना, एक झन मोर दोस्त संगवारी जो हो जाथे आरके। आरके में जाती, दू ठो सिगरेट का फूकती, चाय गिलास चाय आने के पैसा में। त हमन ला वीडियो बनात बनात बनेच बेर हो गए हे, 12 बज गए हेवय। त पानी वानी खत्म हो गए हे पिए बर, त लेहे जात हवन और थोड़ा कुछ नाश्ता पानी भी लेके आबो, जेकर से हमन के एनर्जी बने रहता, तो वीडियो बढ़िया बनाबो ना यार, हे पकलू? हाँ। है? Yes sir. त लेवा जात हन का देवा। अतः दोस्तों, हमीच वाला भेजथे, ओमन कबे कराड़ी के अब जस के देवा। सही बात है, हमीच मन जाथन का देवा, लेकिन काय करिहा, दोस्ती यारी जाए बर लागथे, दोस्त है, करे बर लागथे। नहीं, फेने जात हवन हमन अब। गाड़ी ल फेने मांगे, चाबी ल केचर केचर कर दे। केचर मांग के। इधर ही। केचर केचर मांग मांग के अब कैसे करिहा? मांगे बर लागथे दोस्त यार, कैसे करबो, मांगबो नहीं तो। अरे, एक बात कहूँ? हाँ। कना रे? ए, मैना से ना। मैना, मोला मैना कथे गाँव में कह देवा, पुसवा मैना कथे। पूरा फेमस है। हाँ, पुसवा मैना नाम से। त दोस्ती हो, जेला हमर गाँव में छीन खाना होही ते आज हा। बहुत ज्यादा छीन है, आप मन देख सकत हव वीडियो में, हर जगह छीने छीने पूरा, बहुत ज्यादा छीन है हमर गाँव। और हमर गाँव में यही निकलथे, फुग्गा फूले वाला चौक। हमन के अब खाना पीना स्टार्ट होत हे, नाश्ता पानी। हमन के नाश्ता पानी हो गए हे, अब अगला शूट हमन के स्टार्ट होने वाला हे। अब करबो स्टार्ट ना यार, राहुल। हो सर। त राहुल बन गए हे हीरो, अउ मैं बन गए हवा एकर बाबू। हाँ, तो कहा था, "बाबू, बाबू, पैसा देना, पैसा नहीं।" एकर दई हा मोर बई होथे, ओकरे मन ठगथन का देवा, ओला अपन गलत मत समझिया थोड़ा। त दोस्ती हो, अब ब्लॉग ले मेर करत हन एंड। लेवा चला, मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय। आप मन बढ़िया रहिहा, ना यार, है? हाँ। त ब्लॉग ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जो भी कर दहा, अच्छा लगही ता, अउ बताहा का ऊपर ब्लॉग बनान तेला, ना यार, है, कमेंट में आप मन ला संतराम वाले। और वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए बनाए ना, आप मन के लिए कोई चोरी चकारी धान वान का कोई कुछ नहीं है, बस एक ठा याद के लिए वो है। हाँ। बचपन में आप मन भी करे रही है उसने। ता दिल से मत ला, हाँ। बस वीडियो के मजा लेवा। एंजॉयमेंट। लेवा चला, मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक के लिए नमस्कार। बाय।